रुको अब देखी तो आज कौन फार्म उर्म आइल बा कोनो नया कि नहीं आइल तबे ना निकाल के लगावल जाई पोस्टर दो चार गो कुछ लड़का यहाँ सब आइल तो बा रेलवे के और निका हरे प्राइमरी टीचर ठीक बा रुपये करके पहले निकाल ली ओकर बाद देखो तनी चल के मैं कमी सर हाँ ये सर कहता कि कोई फार्म निकलल बा ना टीचर वाला हाँ निकलल बा निकलल बा हाँ तो भरे के रहल ठीक बा भरा जाई द पेपर देखी डॉक्यूमेंट बा ना पूरा हाँ लेके लगे देखो आधार कार्ड और पूरा पढ़ाई वाला मार्कशीट चाहिए अच्छा ओकरा बाद जात निवास भी चाहिए बानू हाँ एगो कहला आय प्रमाण पत्र भी इनकम सर्टिफिकेट जो कहला उहो लगता है ए बेरी तो बानू द निकाला देखा तनी जौन जौन बा तले भरे शुरू कर तनी हम निकाला ठीक बात सब स्कैन कर लेनी तहार पेपर जितना भी रहला नाम बता दो ऐसे जल्दी जल्दी भर देवल जा देख देख के भरे में टाइम नहीं लगी सौम्या हाँ समय के बाद कुछ लिखा ला सौम्या मौर्य अच्छा ठीक बा जन्म तिथि जन्म तिथि 1 तारीख नहीं 21 तारीख पहला महीना 2001 अच्छा 2001 का पहला महीना 21 तारीख 21 तारीख ठीक बा 10 के रोल नंबर याद बा 10 का मार्कशीट रोल नंबर ओकर रोल नंबर हाँ ना नहीं किया अच्छा रुका चलो हम देख के भर देते नहीं कौन सन कौन रहे 2000 कितना पास कर ले लो 10 वो नहीं किया ये बताओ जब इतना छोट छोट बात ना याद रखबू तो कैसे पढ़ेबू बच्चन के अब छोटा मोटा मिस्टेक तो होत रहेला ना जब 10 में रहनी तब 10 पे याद रही जब 10 खत्म तो फिर कहाँ अच्छा जाके ओके 10 के दोबारा ना देखलू ना ना आगे बढ़ गेल तो पीछे ना तकेलू ना अच्छा ये बढ़िया आदत बा रुको हम देख के तो भर देतनी हाँ 2013-14 में भइल है रुका देखिए जी हाँ 2014 में ठीक बा जेंडर बताओ हाँ जेंडर में क्या रहे नहीं किया अरे मेल फीमेल की माने कॉमन वाला हाँ तो हिंदी बोली ना शुद्ध फीमेल ना तो वह तो पूछते वह इंग्लिश है हाँ तो फीमेल अच्छा बाबूजी के नाम बताओ पापा के नाम हाँ राम दुलारे अच्छा ठीक माता का भी नाम बता पड़ी हाँ माता के भी नाम आई तो हम पूछ ले हाँ बात बता दो
मामी के नाम हाँ उषा। उषा। हाँ ठीक बा। पति के नाम बताओ। अभी शादी नहीं भइल। अच्छा नहीं भइल ना तो अब ठीक बा। नहीं भइल तब चांस बनता लगता हमारा भी। ई बताओ इनकम सर्टिफिकेट जब बनैले बड़ू हाँ तो 3 साल पार हो गई भाई। तो ना हो पाई। हो जाइए उपाय तो बा। फिर से आधार हमारा लगे जमा कर दो तो 2-3 दिन में फिर से तार हम बनवा दी। 2-3 दिन बाद तब तक डेट वो चल ना जाए। अभी डेट बावे अभी डेट कोई तार तारीख अभी 5 दिन समय बा। 5 दिन। हाँ हो जाइए उतना दिन हम बनवा देता है। अच्छा ठीक बा। तो नंबर बात अपन दे दो। कहाँ गई रजिस्टर बा। जी, हाँ यही पर दे दो छोड़ा। अब मैं नंबर लिख के दे दो हम तारा के फ़ोन करो। नंबरो चाहिए। तो कैसे बताए कि तार बनल कि ना। अच्छा हाँ नंबर देवे ही पड़ी। ये कह कि पूरा भले में तो मैं मेहनते बेकार हो गई तुमके। रुक जा। हाँ ठीक तभी बारू रुका तारा के बोलाई अभी रुका। 1 हफ्ता में तारा के 10 साल बोलाई अभी। हो गई। तो ठीक बा नंबर तो हो गई। नंबर जातो बा तो मोबाइल नहीं खोले ना। मोबाइल पे नहीं खिले चार्ज ना रही से ठीक बा कोनो बात नहीं है। तो ऐसा बा कि तत्काल बनावे के 3 दिन के समय रह गई बा। तो ओकरा खातिर तारा के मतलब फीस तो हो 150 रुपया 250 रुपया लागी बाकी। पैसो लगी। तो लगेला ना कोनो हम आके देते तो सरकारी रेट बा तो देबही के पड़ी। आ जल्दी बनावे के बा तो जाके डायरेक्ट तार हम बनवा दे। नहीं खोले ले पैसा नहीं खिले के। तो फार्मो भर के ले होखबू नु। तो उहे दे दो फिर बन जाई तो हम फिर दे 1 दियो। रुपया नहीं खी। छूट गेल घरे। बुला गई। जा चलो कोनो बात नहीं है। नंबर तहार बटले बा। एक काम करो घर दूर नहीं है बगल में बा तहार। हाँ तो तनी मनी। तो तनी मनी दूर कोनो दूर ना कहला। अभी टाइम बा ऐसा कि 1 घंटा में अगर आ जी 1.5 घंटा में तो लेके आ जी हो। ना ना अब फार्म भर दिन फिर हम पैसा दे देम ना आके। ना फंस जाला बहुत जानिए तो कोई के चल गए बोलो कितना पैसा फंस जाला। कल हम आ जाई कल दे देम। तो कुछ निशानी दे के जाए पड़ी फिर। अरे नंबर तो दे रहे है ना। नंबर फोने ना उठेबू तो हम का कर लेब। वैसा नंबर तो कोई को पड़ल बा। हमरा के काम बाटे तब हम तो वही भी करम। यही से तो कुछ तो दे के जाए पड़ी तो कुछ बात जैसे कि भरोसा हो जाए हमारा। कुछ नहीं। अंगूठो सिकड़ी कुछो दे सकेलू। अभी तो नो भरोसा नहीं किया। नहीं भरोसा तहरा पे भरोसा बा और केहू पर हो चाहे ना तो अच्छा ठीक बा ये हमार रिंग डॉक्टर। ना ज्यादा मजाक करत नहीं तू रख लो। सांझले आज हो तो वो चली कोनो बात नहीं हम तार बनवा देब ठीक नु। अच्छा ठीक बा। ठीक बा। तो कल पाका आके दे देम। काल ना मिली 3 दिन लगी ना। 3 दिन। हाँ ऊ ले ले पेमेंटवा देवे के पड़ी। हाँ पेमेंट में बात हाँ करत ठीक बा तब ठीक बा। अच्छा ठीक तो चलो तनी ना। हाँ चलो प्रणाम। प्रणाम।